संगवारी हो, मैं हवं आप मन के गोठकार संगवारी सुशील प्रधान। सबो झन ला राम राम, जय जोहार। अउ अभी राष्ट्रीय नेत्रदान पखवाड़ा चलत हवे, जोन ला कि 25 अगस्त ले 8 सितंबर तक मनाए जात हे। अउ संगी हो, हमर आँखी हर अनमोल हवे। आँखी हवे तो हमन दुनिया के हर खूबसूरत चीज ला देख सकत हन। तो एकर रख रखाव ला कैसे करना हे अउ मरे के बाद भी हमन ये आँखी ला कैसे दान कर सकत हन, तो ये विषय में जानकारी दे बर आज हमर स्टूडियो में आमंत्रित हवे श्री चंद्रशेखर साहू जी, जोन मन की नेत्र सहायक अधिकारी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र नंदेली में पदस्थ हवे। तो साहू सर, हमर स्टूडियो में आप मन के स्वागत हे। राम राम, जय जोहार। जय जोहार। हाँ, तो सर, अभी जैसे राष्ट्रीय नेत्रदान पखवाड़ा चलत हवे, तो सर, ये बताहा कि जैसे नेत्रदान जागरूकता माने काबर जरूरी हवे? कुछो भी पखवाड़ा, दिवस या सप्ताह हमन जोन मन मनाथन जो, त एकर बर का होथे, सामाजिक जागरूकता फैलाए बर ये सब कार्यक्रम मन ला आयोजित किए जाथे, ताकि अधिक से अधिक संख्या मन लोग मन आँखी के दान ला करें और जोन मन कॉर्निया संबंधित, नेत्र संबंधित बीमारी से ग्रसित हवें, ते मन ला ओमन के कॉर्निया ह प्रत्यारोपित होकर के नवा दृष्टि ओमन ला मिल सके। तो साहू सर, जैसे कि अभी जो पखवाड़ा भी चलत हे कह, अउ हमर सरकार के भी प्रयास हे कि जन जन तक ये जानकारी पहुँचे अउ हर मनखे एकर जानकारी लें। तो सर, ये बताहा कि जैसे नेत्रदान माने कौन कौन कर सकत हैं? सबले पहली तो जोन मृत व्यक्ति रथे, तेकरेच नेत्र के दान ह होथे, अउ सबले उपयुक्त जो माने जाथे, ओह 5 वर्ष से लेकर के 60 वर्ष तक के आयु के जोन भी मनखे व्यक्ति मन हे, ते मन के आँखी ह सबसे उपयुक्त होथे नेत्रदान करे बर। एह मैं समय ला एकर बर कहें, जैसे 5 वर्ष के आयु कहे के तात्पर्य ये होथे कि उहाँ तक हमर एक ठी एडल्ट जैसे वयस्क आँखी ह ओतनी ह डेवलप हो जाथे, त ओकर बर 5 वर्ष ह निर्धारित हे। अउ 60 वर्ष एकर बर कहें, ताकर कि जो आँखी के हमर लस्टर रथे, जो गीलापन रथे, ते ह वो कम होए लगथे उमर के साथ में। त ओमे का होथे कि एक ठी हमन कथन ओमे आर्कस सेलाइन करके, है ना, अच्छा, धारी बन जाथे ओहा, त ओकर कारण से भी सूखा होए लगथे। त ये सब समय सीमा ल ओकरे बर रखे गिसे कि 5 वर्ष से 60 वर्ष तक ह सबले उपयुक्त आयु रथे नेत्रदान करवइया बर। बाकी कोनो भी उम्र के व्यक्ति जो नेत्रदान करथे, विज्ञान के या हमर जो चिकित्सा संबंधी जो भी हमन के काम रथे, तेमे बहुत ही उपयोगी रथे ओहा, ओकर बर नेत्रदान करना चाहिए। सर जी, मतलब ये चीज भी बताहा कि जैसे नेत्रदान माने कहाँ कर सकत हैं, एकर बर माने पंजीकरण वगैरह भी करे जाथे कि माने कैसे सुविधा हवे? पहली एकर बर घोषणा पत्र के आवश्यकता रहिस, लेकिन भारत सरकार द्वारा अब वो घोषणा पत्र ह, मतलब, जरूरत नी रहे ओकर, परिवार के सहमति ही आवश्यक हे, अउ मृत व्यक्ति के घर में ही हमन जा करके ओकर नेत्रदान ले सकत हन ओकर से। बहुता सर, जैसे माने गांव देहात में आज भी माने देखे बर मिलथे, सुने बर मिलथे कि माने नेत्रदान ले जो भ्रांति हे, माने बहुता संगवारी मन आज भी माने देखे बर भी मिलथे, सुने बर भी मिलथे कि जैसे अगर हमन आँखी के दान करत हन, तो आने वाला जो समय हे, ओमे जो भ्रांति रही सर, तो ये हर माने कहाँ तक संभव हवे? देखा, तो ये भ्रांति ह बिल्कुल भी गलत हे कि नेत्रदान करे के बाद हमन अगले जन्म में अगर पैदा होबो, तो अंधा पैदा होबो। काबर कि देखा, भगवान भी एक पुण्य के फल ला कई जन्मों जन्मांतर तक देथे। त मान ला आज आप मन नेत्रदान करिहा, त ओ पुण्य ला इच जन्म में कोई आने व्यक्ति ह देखी, मतलब आंखे मन के आंख से, त सोचा ओकर पुण्य ला कई जन्म जन्मांतर तक ह भगवान ह कैसे दिही तेला। तो ऐसने सोचना बिल्कुल गलत हे कहा सर, है ना? बिल्कुल, बिल्कुल गलत हे। और यह एकदम पुण्य के काम हे और एमे बहुत ज्यादा भागीदारी देना चाहिए। एक छोटे से देश ला देखिए, श्रीलंका ला, वह विश्व में सबसे ज्यादा आँखी के वहाँ डोनेशन होथे, नेत्रदान होथे। त हमन तो भारत ह बहुत बड़े देश हे, त इहाँ ले तो अउ बहुत से ज्यादा से ज्यादा नेत्रदान होना चाहिए। जैसे कि नेत्रदान कोई करे के संकल्प ले हवे अउ ओकर जैसे अचानक मृत्यु हो गिसे, तो एकर बर माने का करना पड़थे सर? एकर बर जिला स्तर पर समिति रथे अउ हर प्राथमिक स्वास्थ्य केंद्र और उप स्वास्थ्य केंद्र मन में, गांव मन में जैसे उप स्वास्थ्य केंद्र रथे, उहाँ भी नेत्र दान अधिकारी, सहायक नेत्र दान अधिकारी, ये सब मन के नंबर रथे शासकीय, ओमन से सीधा संपर्क करके ओमन ला सूचित कर दे ले निश्चित समय में नेत्रदान के प्रक्रिया ह पूरा हो जाथे। एकर अलावा सर, जैसे अभी जो पखवाड़ा चलत हवे कह, तो एकर जो शासन के भी हमर मंशा हवे कि जन जन तक जागरूकता फैले और हर मनखे एकर विषय में जानकारी रखें, तो ए हर माने कहाँ तक सफल होत हे सर? बहुत ही माने सफलतापूर्वक यह चलत हे कार्यक्रम ह। और जैसे कि अभी तक हमन रायगढ़ जिला में 28 से अधिक झन के नेत्रदान हो गिस हे, और उसने पूरा राज्य भर में भी लेबो, त तय हमर जो लक्ष्य रथे राज्य के, वो लक्ष्य ला हमन आराम से वो लक्ष्य ला प्राप्त कर लेथन वर्ष के अंत तक। चंद्रशेखर साहू सर, आप मन अतकी बढ़िया माने राष्ट्रीय नेत्रदान के विषय में जानकारी दे हो, तो जाती मिलाती में हमर जो श्रोता मन हैं, ये मन ला माने का संदेश देना चाहिए? बस श्रोता मन ला मैं यही संदेश देना चाहूँ कि हमर आँखी ह अनमोल हे और जीते जी रक्तदान कहे जाथे, उसने मरणोपरांत नेत्रदान के हमन ला संकल्प लेना चाहिए और मरणोपरांत नेत्रदान करके दो या दो से अधिक जीवित व्यक्तियों को दृष्टि देने में सहयोग करना चाहिए। चंद्रशेखर साहू सर, आप मन हमर स्टूडियो में आवो अउ अतकी सुघर जानकारी साझा करो, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार।